श्री गणेश डीजे भांडाहेड़ा, कमल जी नागर। होगी। अब तो महाराज बेटी ब्याह वाली हुई, बेटी रो ब्याह मंडियो। जासु सुता के लग्न को श्री रंग कियो उछाव, नोते सकल बिरादरी नागर कुल रो भाव। अब महाराज कूकू पत्रिका लिखण री बेला आई तो नानी बाई रा ससुर जी पूरा गांव वाला ने भेळा करे, भेळा करन जाजम बिछाई और जाजम बिछान विचार करे कि सब्यां पहले पत्रिका कुने लिखणी है। तो एक बूढ़ोड़ो डोकरो बोल्यो कि सब्यां पहले पत्रिका गणेश जी ने लिखणी है। हे जी म्हारा प्यारा सा गजानंद आईजो, हे म्हारा लाडला गजानंद आईजो, हो रिद्धि सिद्धि ने सागे लाईजो जी, हे म्हारा प्यारा सा विनायक आईजो। तो सब्यां पहले पत्रिका गणेश जी ने लिखी। अब विचार करे कि दूजी पत्रिका कुने लिखणी है, दूजी पत्रिका कीने लिखणी, कीने लिखणी। जणे भाई एक डोकरो बोल्यो कि दूजी पत्रिका तो जो आपणा सब्याऊं मोटा समधी है, वाने लिखणी है। मोटा माने डील में, संबंध में। बोले संबंध में जो सब्याऊं मोटा है, सब्याऊं मोटा कुण है? बोले राधे श्याम जी है। बोले सब्याऊं मोटा जो ब्याई जी है, वाने पत्रिका लिखणी है। जणे भाई गांव वाला कवे के सब्याऊं मोटा तो नरसी जी है। अब ज्यों ही नरसी जी रो नाम आयो के सभा में हाको पड़ियो, कोई चुप हो गया महाराज, कोई बोले नहीं। सब विचार करे कि नरसी जी रे कने कई लेवण देवण तो कई है नहीं। पण भाई रे, एक गांव रो बूढ़ो डोकरो कवे कि भाई, लेवा ने देवा ने कई हो नी हो, पर सब्याऊं पहले पत्रिका तो नरसी जी ने ही लिखणी पड़ी। अब नरसी जी ने कूकू पत्रिका लिखी। हे जी कुमकुम पत्री लिखो जूनागढ़ मेहता नरसी नाम राम जी, कुमकुम पत्री लिखो जूनागढ़। पत्री लिखो जूनागढ़ मेहता नरसी नाम जी। नगर अंधार मिले सब समधी, बहुविध कियो प्रणाम राम जी। हरी। भगत वत्सल सारी सब काम। सीताराम जी ने लाज राधे राम जी ने लाज, जय जय नारायण हरि ओ हरि। महाराज नरसी जी रे लिए पत्रिका लिखी। पत्रिका में लिख्यो कि म्हारा जो समधी है नरसी मेहता, वाने प्रणाम। और अठे आपरी दोयतड़ी रो ब्याह है, तो आप अठे पधारजो। कूकू पत्रिका तो लिख दी महाराज। अब विचार करे कि कूकू पत्रिका ने लेन कुण जावे। तो भाई रे, एक 95 बरस रो डोकरो खाट में सूं उठन बोले कि कूकू पत्रिका तो मैं लेन जाऊं। ब्राह्मणी कवे, कुकू पत्रिका लेर जाओ, थे पूगो के नहीं पूगो? कुकू पत्रिका पूगी के नहीं पूगी, पण थे जरूर पूग जाओला। कोकलियो ब्राह्मण कवे कि कुकू पत्रिका लेन मूं जाऊं। नानी बाई रो ब्याह हुयो, तब भी मूं ही पत्रिका लेर गयो। तब नरसी जी ने 31 रुपया दिया। अब कुकू पत्रिका लेर जाऊं भाई, तो नरसी जी 51 रुपया दे। अठी गांव वाळा में नानी बाई री सास, नणद, देवराणी, जिठाणी ने ठा पड़ी कि नरसी जी रे लिए पत्रिका लिख दी है। तो नानी बाई री सास महाराज एकदम कड़क। वो कवे, नरसी कीकर पत्रिका लिखी? अठे वो मोडिया ने बुलाई, उणरा खावण री व्यवस्था करो, वो भात लेर नी आवे, क्यों मजाक बणाओ? नानी बाई री सास आंगणा में घूमे महाराज, कदी बाहर जावे, कदी भीतर आवे, कदी बाहर जावे, कदी भीतर आवे। अब नानी बाई री दादी सास ने ठा पड़ी। नानी बाई री दादी सास कवे, बीनणी, हुयो काई है? बीनणी, हुयो काई है? तू कीकर आंगणा में चक्का काटे बीनणी, की हुयो है? पण बीनणी नी बोले महाराज, बीनणी रे तो सोरे ऊपर पारो चढ़ रियो। डोकरी कवे, अरे आपरा घर में हुयो काई है? आज सगला के सगला रो मूड क्यों खराब है? हुयो काई बीनणी, बता तो सरी। अरे मोट्योड़ी, बता तो सरी। अरे श्री रंगिया री बहू, हुयो काई है, बता तो सरी। अब डोकरा डोकरी ने सूझे तो काई नी। आखा दन यो ही काम, यो लाल साड़ी में कुण गयो, यो पीळा लत्ता में कुण आयो, यो धोळा पेंट में कुण गयो, दिखे तो काई है नी, वो केवल बबको पड़े, वा में दिखे पीळा लत्ता रो कुण आयो, धोळा लत्ता रो कुण गयो। यांका आखी जिंदगी यूं ही कट जावे महाराज। डोकरी कवे, अरे, अरे बता तो सरी बीनणी, काई हुयो, काई हुयो? बीनणी कवे, बीनणी, बीनणी, बीनणी करो, खा जाओ बीनणी ने। अरे, अरे, अइयां मत बोल, मूं थारी हासू। नानी बाई री सास कवे, आंसू हो, घणा न्याल कर दिया थाने। वो नरसी अठे आवेलो, पूरा गांव में, पूरी बिरादरी में नाक कट जावेली। पण हुयो काई है? बोले, वो नरसी जी ने पत्रिका लिख दियोड़ी है। ओहो, दादी सास कवे, इतनी सी बात? बाई घूम घूमन क्यों दूबड़ी हुई है? डोकरी कवे, थे चिंता मती करो, नारायणिया देवर ने बुलाओ। अब नारायणिया ने बुलाओ, अरे नारायण, अठी आ, अठी। सासू, नणद, देवराणी, जिठाणी सब अठी आओ। डोकरी कवे कि काम की है? बोले, नरसी जी ने दूजी पत्रिका लिखणी है। नानी बाई री सास कवे, एक पत्रिका तो लिख दी, यां ऊं जी नी भरियो, दूजी पत्रिका लिखो, यां में कोई मनवार पत्रिका लिखो कि नरसी जी जरूर जरूर आईजो। सासू जी कवे कि एड़ी पत्रिका नहीं लिखणी है, आपां ने नरसी जी रे लिए दूजी पत्रिका लिखोड़ी है। उणमें नरसी जी रे कने इत्तो भात भरो, इत्तो भात लिखो, इत्तो भात लिखो कि नरसी जी अठे आवणो ही नी चाहिए। जणे भात आ जाई तो आपणा घर बार भर जाई, और नहीं आई तो आपां तो चावां ही यो ही हां कि नरसी जी अठे नहीं आणो चाहिए। हमें महाराज दूजी पत्रिका लिखे, तैयार करे। अब डोकरी पत्रिका लिखावे महाराज जिकी बातां छोड़ो थे। जी सासू नणद देवराणी जिठाणी सब मिल बैठी आवे राम जी। सासू नणद और देवराणी जिठाणी सब मिल बैठी आवे। हाथ कलम कागद मंगवावे, ले चकलियो बुलाए राम जी। अरे ले चकलियो बुलाए राम जी, ले चकलियो बुलाए। हरी। 25.25 मण लिखो। 4 साल में बूंदी, 2 साल घोटाला कापड़ा। ठट्ठा कर नरसी रा ब्याई, भगतां बरजे बापड़ा राम जी। भगतां बरजे बापड़ा। हरी। 80,000 मायरो लिख दो, करोड़ रुपया रोकड़ी। 80,000 लिख दो, करोड़ रुपया रोकड़ी। कागज में कोई भाटा लिख दो, झूठ बोली डोकरी हरे। भगत वत्सल प्रभु थारी सब काज री, भगत वत्सल प्रभु थारी सब काज री, नानी बाई रा मायरा री, ठाकुर जी रे लाज सीता राम जी रे लाज, राधे राम जी रे लाज। हरी। घणी फूटरी नाचे बाई तू। अबार और गाऊं जण तू और नाचजे। तो महाराज ध्यान हुणजो। नानी बाई री दादी सास मायरो लिखावे, 25.25 मण लिखो सुपारी और 25.25 मण रोड़ी। नारायण देवर कवे रे डोकरी, इतनी रोड़ी ला और इतनी सुपारी ला, करोला कांई? ब्याह तो एक दो सुपारी में निमट जाई। डोकरी कवे कि ब्याह में जो काम आई बिने रख लेसी और जो काम नहीं आई बिने किराना री दुकान माथे बेच देसी। 80,000 मायरो लिख दो, करोड़ रुपया रोकड़ी। और कागद में दोई भाटा लिख दो, यूं उठ बोली डोकरी। नारायण देवर कवे डोकरी, इतनी रोड़ी रा कांई करो? कांई ब्याह में रंग री जगह मकान रोड़ी से ही पोतोला? डोकरी कवे तू छानो रे, जणे इतो मायरो आसी तो ठीक है, जो काम में आई वाने काम में रख ली, और जो काम में नहीं आई वाने किराना री दुकान माथे बेच देवां। पण नारायण देवर कवे डोकरी यो सब तो ठीक है, पण कागद में दोई भाटा लिख दो। नारायण देवर कवे डोकरी भाटा रो कांई करो, भाटा तो आपणे अठे ही घणा पड़्या। डोकरी कवे एड़ा भाटा से थारा माथा फोड़ दो, एड़ा भाटा नी चावे। तो केड़ा भाटा चावे? बोले मने सोना रा भाटा चावे। नारायण कवे डोकरी सोना रा भाटा रा करोला कांई? डोकरी कवे भाई रे थारा दादाजी हा उण सताऊं मारे मन में इच्छा ही कि मैं सोना रा भाटा माथे बैठ अन एडिया रगड़ूं, ओ थारा दादाजी तो लाऊं लाऊं करता चला गया, पण मारे सोना रा भाटा नी आया। मारे चाव घणो। ये लो महाराज, इण प्रकारूं पत्रिका तैयार करी। अब कोकलियो ब्राह्मण कवे कि सब्याऊं अपणे मन मर्जी रो लिख दियोड़ो है। अब नानी बाई रे कने चाल अन पूछणो चाहिए कि नानी बाई ने भी की ना की संदेशो उणरे बाप जी रे कने देणो है कि नी देणो है। कोकलो ब्राह्मण नानी बाई रे कने गयो और नानी बाई ने जान नानी बाई सु कवे कि बाई, मैं नरसी मेहता सु मिलण वास्ते जा रियो हूँ, थाने भी थारे बापजी रे लिए कोई संदेशो देवणो होवे तो माने लिखाई दो। नानी बाई कवे कि इतना सब तो लिखा दिया, अब कांई लिखाऊं? इतना सब तो लिख दिया है मारा बाप जी ने, अब मैं की लिखाऊं? जब मैं सासू रे पगां दाबवा जाऊं तो सासू रात में ही कवे, ए बीनणी, थारो बाप मायरो लावेगो कि नी लावे? ए बीनणी, मायरो, मायरो, मायरो करती करती सो जावे। अरे मने तो ठा ई नी है। पण थे के रिया हो तो म्हारे बाबा जी ने म्हारी तरफ हूँ एक संदेशो देवणो है। नानी बाई कवे कि म्हारे बाबा जी ने केवल इत्तो कीजियो। ए जी नानी बाई बोली, थे तो लिखो इत्ती, ए जी म्हारे तो सासरिया में आजो ई मती। नानी बाई कवे कि म्हारे बाप जी ने इत्तो कह दियो कि म्हारे सासरा में आवणो ही नी है। क्यों नी आवणो? ए जी म्हारा तो सासू जी ने, ए जी मायरा री भूख, ए जी मायरो जुड़े तो लेकर आजो भली भांत। म्हारा बाप जी नूं इत्तो संदेशो कह दीजो कि अठे म्हारा सासू जी ने मायरा री घणी भूख है, मायरो होवे तो अठे आईजो, नी तो बठे ही बैठन जीजां बजाईजो। नानी बाई कवे, मने ठा है, ए जी आगे तो किरियावड़ थाने चोखा ही किया, अज दोवड़ तेवड़ दांत म्हारे डाईज दिया। नानी बाई कवे कि मूं जाणूं हूँ, म्हारे पिताजी ने पहला बहुत बढ़िया बढ़िया काम करिया, म्हारे खूब डाईजो दियो, जित्तो म्हाने चावे उसूं बत्तो ही डाईजो दियो, पण आज म्हारे बाप री स्थिति एड़ी नी है। ए जी सूरत की बारात आसी, बरोठी देसी, अरे मायरो भरस्यो तो भात थांसूं ई लेसी। नानी बाई कवे कि बाप जी, मायरा री बेला आई, बगत जरूर, अरे आवणो होवे तो खर्ची लाजो भरपूर। बाप जी, अठे आवणो होवे तो खर्ची लेन आजो, रुपया पैसा लेन आजो। म्हारी सासू जी ने नलसी नी चावे, मायरो चावे। कोकलियो ब्राह्मण नानी बाई ने जिण प्रकार कयो, सब पत्रिका ने लेन कोकलियो ब्राह्मण 95 बरस रो डोकरो एकदम बूढ़ो और सब्यां ने प्रणाम करन कुकू पत्रिका लेर पूरा गांव वाला ने कवे के पाछो कब आवणो होवे, कब नी होवे, तो ई लिए पूरा गांव ने प्रणाम करतो हुयो डोकरो नरसी जी रे लिए रवाना हुयो। घर को ब्राह्मण कोकलियो श्री रंग लियो बुलाय। ए जी पहली दीनी पत्रिका यो कागज ले जाय। नानी बाई रा ससुर जी कवे कि बठे जावे तो म्हारा समधी ने राम राम कीजो। ए जी म्हारा तो सगा ने जोशी राम राम कीजो राम जी। म्हारा तो सगा ने जोशी राम राम कीजो। एक तो दियाड़ो मेता नरसी के घर रीजो राम जी। ओ नरसी के रीजो राम जी, नरसी के रीजो। हरी। भगत वत्सल प्रभु, तारी सब काज जी। ओ सीताराम जी ने लाज, राधे श्याम जी ने लाज, जय जय नारायण हरि हो हरि। नानी बाई रा ससुर जी कवे के म्हारा सगा ने रामा श्यामी कीजो। कोकलो ब्राह्मण अठे सूं खर्ची रा रुपया लेन और तैयार हुयो जूनागढ़ रे लिए। पण भाई रे, 195 बरस रो डोकरो, एकदम बूढ़ो ठेड़ो, ज्यादा सूं ज्यादा 1 कोस चालियो और डोकरो थाकी गो। डोकरो थाकी गो महाराज, डोकरो कवे कि थोड़ी देर हूँ आराम करूँ और फिर पछे चालणा शुरू करूँ। डोकरो बैठियो, बैठन खूंटी टांक दी महाराज, खूंटी पे थैलो टांक दियो और पेड़ रे नीचे डोकरो बैठियो। और डोकरो एड़ो बैठ्यो महाराज कि डोकरा ने बठे ही नींद आई। अब तो ठाकुर जी विचार करे कि डोकरो अयां तो कयां पहुंचे, इता देर लगाई तो नरसी जी मायरो लेर कयां आई, और नरसी नी आवे तो भाई बात कयां बणे। तो उणी समय ठाकुर जी आया। हे जी दूजो दिन तो चाल्यो जोशी, कर कर मन में रोष। हे जी बागां तांई पहुंच्यो जिणरो किणने दीजो दोष। बागां तांई पहुंच्यो, डोकरो थाकी गयो। उणी समय महाराज ठाकुर जी कृपा करे। हे जी बूढ़लो बिरामण थाको, सूतो खूंटी ताण। हे जी आकाशा सूं आया री म्हारा ठाकुर जी रा ब्याण। ओ जय जय नारायण हरि, जय जय नारायण हरि। ओ जय जय नारायण हरि, जय जय नारायण हरि। हे जी बूढ़लो बिरामण थाको, हे सूतो खूंटी ताण जी। अरे बूढ़लो बिरामण जी तो सूतो खूंटी ताण। हे जी आकाशा सूं आया म्हारा ठाकुर जी रा ब्याण। ठाकुर जी रा ब्याण। हरि। ऐसा बूढ़ा ब्राह्मण ऊपर ओ, ऐसा बूढ़ा ब्राह्मण ऊपर कियो उपकार, सैया म्हारी कियो उपकार। ऐसा बूढ़ो ब्राह्मण ऊपर किया उपकार राम, किया उपकार। छिन में पहुंचायो जूनागढ़ रे बाजार राम जी। छिन में पहुंचायो राधे नगर का। ओ भगत वचल तारे सब काज जी, भगत वचल प्रभु तारे सब काज। नानी बाई रा ठाकुर जी ने लाज, सीता राम जी ने लाज, राधे श्याम जी ने लाज। हरि हरि। बोले बाल कृष्ण लाल की। ऐसा बूढ़ा ब्राह्मण ऊपर ठाकुर जी ने उपकार कियो और महाराज उणी समय ठाकुर जी रा ब्याण आया, कोकल्या ब्राह्मण।